नाज़रीन नौशर फ़िरोज़ मां ख़बर है जेका ताईं पहुचायूं पिया मिठाणी टाउन जे ॻोठ लेट नंगर खान में रईस सामाणो खान चांडियो जे नाले ते क़ाइम थियल प्राइमरी स्कूल जे हेड मास्टर दिलबर पारां स्कूल जे फर्नीचर लाइ आयल पैसा हड़प करण समेत स्कूल खे ताज़ो मिलियल सोलर प्लेटूं ऐं पखा बि हेड मास्टर पारां गुम कराए छॾिया आहिनि। जंहिं करे स्कूली ॿारड़ा पट ते वेही तालीम पिराइण सां गॾु हुननि सख़्त गर्मियुनि में स्कूल लाइ आयल पखा ऐं सोलर प्लेटूं गुम हुजण करे ॿारड़ा सख़्त गर्मी सबबि सख़्त परेशान आहिनि। पर तालीम खाते जा अमलदार हिन तरफ़ ध्यानु ॾियण लाइ तयारु न आहिनि ऐं नई स्कूल जे बासर हेड मास्टर ख़िलाफ़ केरु कार्रवाई करण तोड़े खेसि बदिली करण लाइ तयारु आहे। स्कूली शागिर्दनि तोड़े उन्हनि जे वालिदेन तालीम खाते जे आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो आहे त फ़ौरन हिन मामले जो नोटिस वठी गुम करायल सोलर प्लेटूं ऐं पखा ज़ाहिर कराए स्कूली फर्नीचर जा पैसा हड़प कंदड़ स्कूल जे हेड मास्टर दिलबर ख़िलाफ़ कार्रवाई करे खेसि बदिली करे ईमानदार फ़र्द शनास उस्ताद मुक़ररु कयो वञे।